नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. महिलाचे जावचे अत्याचार थांबवण्यासाठी कडक कायद करा म्हणून सायकलाचेर युवकालो राज्य प्रवास. कारवार. देशात आणि राज्यात वाढत्या अत्याचार प्रकरणाचेर आळा हाडचेसाठी आणि महिलाल्या योग्य रक्षणाबरोबर असली घटना घडू जायना म्हण अत्याचार केल्ल्याक फाशीची शिक्षा देऊ जाय म्हण आग्रह करून प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकारीक मनी दिवूक सायकलाचेर पर्यटन करचो एक युवक शुक्रवाराक कारवारच्या जिल्हाधिकारीक मनी दिवूं येयलो. बेंगळूर बसवंतपुराचो BA प्रथम वर्षाचो विद्यार्थी किरण व्ही हेमी सायकल चलोवन येवन कर्नाटक राज्यात ही मनवी त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी दिवचो संकल्प करून भायर सरला अशें कळयलां. सध्या महिलाचेर अत्याचाराची प्रकरणां खूब जातात. महिलाक रक्षण दिवूं जाय आणि अत्याचारी व्यक्तीक फाशीची शिक्षा दिवची कायद्यात तरतूद करूं जाय. असली प्रकरणां परत घडू जायना म्हण ऑगस्ट 22, 2021 बेंगळूरच्यान भायर सरिल्लो हो युवक 17 जिल्ह्यात ही मनवी दिवन शुक्रवाराक बेळगांवच्या कारवारात पावलो. सायकलाक एक बावट लावन तेजेर अत्याचार करतल्याक फाशी शिक्षा दिवूं जाय असो संदेश बरयलो आशिल्लो. कारवार मनवी दिवन हावेरी जिल्ह्यात सायकलार वचूं गेला. राज्यात 31 जिल्ह्याच्या जिल्हाधिकारीक मनवी दिवन अखेरेक राज्याचे मुख्यमंत्री श्री बसवराज बोम्माई हेमकां मनवी दिवन कठीण कायदो करचो आग्रह करतलो अशें किरण व्ही हेमी सांगले. ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ನನ್ನ ಹೆಸರು ಕಿರಣ್ ಅಂತ. ನಾನು ಮೂಲತಃ ಬೆಂಗಳೂರು ಬನ್ನೇರುಘಟ್ಟ ನಿವಾಸಿ. ನಾನು ಇವತ್ತು ಅಖಂಡ ಕರ್ನಾಟಕ ಸೈಕ್ಲಿಂಗ್ ಜಾಥಾ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿದ್ದೀನಿ. ಯಾಕಂದರೆ ಅತ್ಯಾಚಾರ ನಿರ್ಮೂಲನೆ. ನಮ್ಮ ದೇಶದಲ್ಲಿ ಯಥೇಚ್ಛವಾಗಿ ಅತ್ಯಾಚಾರಗಳು ಮತ್ತು ಹೆಣ್ಮಕ್ಳ ಮೇಲೆ ಶೋಷಣೆಗಳು ನಡೀತಿದೆ. ಈ ಒಂದು ಕಾರಣದಿಂದ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿರುವ 31 ಜಿಲ್ಲೆಗಳಿಗೆ ಹೋಗಿ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳನ್ನ ಭೇಟಿಯಾಗಿ ಅವ್ರಿಗೊಂದು ಮನವಿ ಪತ್ರ ಕೊಡ್ತಿದ್ದೀನಿ. ಏನಂತ ಅಂದರೆ ಅತ್ಯಾಚಾರಿಗಳಿಗೆ ಗಲ್ಲು ಶಿಕ್ಷೆ ಹಾಕಲೇಬೇಕು ಅಂತ. ಇವತ್ತಿಗೆ ನಾನು ಮನೆ ಬಿಟ್ಟು 39 ದಿವಸಗಳಾಗಿದೆ. 16 ಜಿಲ್ಲೆಗಳನ್ನು ದಾಟಿ 17ನೇ ಜಿಲ್ಲೆಯಾದ ಕಾರವಾರಿಗೆ ಇವತ್ತು ಮನವಿ ಪತ್ರವನ್ನು ಕೊಟ್ಟು ರಿಸಿಪ್ಟನ್ನು ಈಸ್ಕೊಂಡಿದ್ದೀನಿ. ಇನ್ನು ಜಾಥಾ 14 ಜಿಲ್ಲೆಗಳನ್ನು ಬಾಕಿ ಇದೆ. ಈ ಥರ ಒಂದು ಜಾಥಾ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ನೆಕ್ಸ್ಟು ಹಾವೇರಿ ಜಿಲ್ಲೆಗೆ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಕೊನೆಯದಾಗಿ ಎಲ್ಲ ರಿಸಿಪ್ಟ್ ಕಾಪಿಗಳನ್ನ ಇಟ್ಕೊಂಡು ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳಿಗೆ ಒಂದು ಮನವಿ ಪತ್ರ ಕೊಡುತ್ತಾ ಅದೊಂದು ಪ್ರತಿಭಟನೆ ಮಾಡೋಣ ಅಂದ್ಕೊಂಡಿದ್ದೀನಿ. ಈ ಒಂದು ಕಾನೂನು ಬರೋವರೆಗೂ ನಿಲ್ಲಲ್ಲ ಅಂತ ಡಿಸೈಡ್ ಆಗಿದೆ. रामनगर अनमोड महामार्ग दुरुस्ती करून डांबरीकरण करचे आणि रस्तो वाहतुकीसाठी खुला करचो. जिल्हाधिकारी मुल्लई मुगिलन. जोयडा. बेळगाव गोवा राष्ट्रीय महामार्गाचे काम अर्धवट आसा. ताका लागून रामनगर ते अनमोड पर्यंत अनेक जाग्यार रस्त्याची दुरवस्था जाली आसा. त्या रस्त्याची दुरुस्ती करून डांबरीकरण करचे आणि रस्तो वाहतुकीसाठी खुला करचो अशी सूचना जिल्हाधिकारी मुल्लई मुगिलन हेमी कंत्राटदाराक केली. शुक्रवाराक जिल्हाधिकारी मुल्लई मुगिलन हेमी रामनगर ते अनमोड पर्यंतच्या रस्त्याची पळवणी केली. रामनगर हंचो अस्तोली पूल, बरलकोट, गुळगुंडा पूल, हत्ती पूल, जलकट्टी आणि केसल रॉक वळणा लागी खराब झालेल्या रस्त्याची पळवणी केली. नंतर महामार्गाचे काम पूर्ण जातपर्यंत रस्त्याची दुरुस्ती करची जबाबदारी दिल्ल्या अर्जुन वैष्णवी इन्फ्रास्ट्रक्चर अँड डेव्हलपर्स कंपनीच्या अधिकाऱ्याबरोबर चर्चा केली. रामनगर ते अनमोड पर्यंतच्या रस्त्याचेर 7 जाग्यार रस्तो एकदम खराब जालो आसा. ताका लागून कॉलेज विद्यार्थ्यांचे खूप हाल जाती आसा. स्थानिकालो व्यवसाय अडचणीत पडिल्लो आसा. ताका लागून रस्तो दुरुस्ती करून सगळे प्रकारच्या वाहतुकीसाठी सुरू करचे आवश्यक आसा अशें जिल्हाधिकारी मुल्लई मुगिलन हेमी सांगले. त्या वेळार कंत्राटदारान सांगले की अनमोड भागात मोठ्या प्रमाणात पावस पडती आशिल्ल्यान रस्त्याच्या कामाक अडचण येती आसा. पावसाचे प्रमाण कमी जाल्यानंतर रस्तो दुरुस्तीचे काम हाती घेतले असे तेमी सांगले. या वेळार असिस्टंट कमिशनर विद्याश्री चंदरगी, जिल्हा पोलीस अधीक्षक शिवप्रकाश देवराजू, तहसीलदार संजय कांबळे, कंत्राटदार, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी उपस्थित आशिल्ले. रामनगर ते अनमोड मार्ग हो व्यापाराच्या दृष्टीन महत्वाचो आसा. या मार्गार अनेकाले व्यवसाय अवलंबून आसात. हो मार्ग बंद आशिल्ल्यान अनेकाले व्यवसाय बंद जाले आसात. ताका लागून या मार्गाची दुरुस्ती जाल्यानंतर या मार्गावेल्यान 20 टन पर्यंत मालाची वाहतूक करच्याक अवजड वाहनाक परवानगी मिळू शकता. त्याच्यासाठी जिल्हा प्रशासन प्रयत्न करते आसा. उनको प्रॉब्लम है, दिखाई दिया तो पीटेंगे सबको. मैं ये बोल रहा हूँ कि इस स्ट्रेच को आप क्या करके 4 व्हीलर्स तो हेवी व्हीकल जाने के लिए क्या क्या कर सकते हैं, क्या क्या पॉसिबल है? अभी इस टेंडर में तो प्रयोजन नहीं है. अभी जो इनका जो टेंडर है उसमें तो
लोक अदालतामार्फत 4,993 प्रकरणा मिटयली. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात लोक अदालत या कार्यक्रमात सगळे 4,993 प्रकरणा मिटयली. ही प्रकरणा राजी जावच्या मार्गान मिटयली. कोंकण रेल्वे निगमान स्वाधीन करून घेयिल्ल्या जमिनी संबंधान परिहार दिवस खातीर कारवार, अंकोला आणि कुमटा न्यायालयात बऱ्याच वर्साच्यान चालू आशिल्ली प्रकरणां 182 पैकी 76 प्रकरणां अंतिम टप्प्यार येवन पाविल्ली आसात. खूप जुनी कौटुंबिक समस्येचे एक प्रकरण राजी जावन मिटयले. हे प्रकरण घोव बायलाले मनस्ताप पयस करून एकमेका बरोबर सुखान संसार करच्या अपेक्षे बरोबर जनता न्यायालयात जमिल्ल्यान लक्ष वेधले. या वेळार जिल्हा आणि सेशन न्यायालयाचे न्यायाधीश सी राजशेखर हेमगेल्या मार्गदर्शनान प्रधान सिव्हिल न्यायाधीश आणि न्यायिक दंडाधिकारी NM रमेश हेमी कौटुंबिक प्रकरण मोकळे करूक श्रम घेतलो. जिल्ह्याच्या सगळ्या न्यायाधीशांन खूप प्रमाणात प्रकरणां मिटवूक सहकार्य केले असे जिल्हा कायदो आणि सेवा प्राधिकरणाचे सदस्य कार्यदर्शी संतोष कुमार शेट्टी यांनी हेमी सांगले. रस्ता सुरक्षतेसाठी उपसमिती रचना करा. जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगिलन. कारवार. रस्ता सुरक्षतेसाठी उपसमिती रचना करची खूप गरज असा. अगत्य आशिल्ली क्रिया योजना ऑक्टोबर 15 तारखे भितर तयार करा असे जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगिलन यांनी संबंधित अधिकाऱ्यांक सुचयले. काल जिल्हाधिकारी कार्यालयात जाल्ल्या रस्ता सुरक्षता समिती सभेत अध्यक्ष या नात्यान ते उलयताले. या उपसमितीत लोकोपयोगी, पोलीस तसेच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकाराक समावेश करू जाय. जिल्ह्यातले अपघाताचे रस्ता वळण पळोवन महामार्गात बी सुरक्षित नाशिल्ली रस्त्याची वळणां सारखी करू जाय. अर्बैल घाटात अपघाताची संख्या वाढत असा म्हण अंकोला ते येल्लापूर पर्यंत संपूर्ण रस्तो पोलीस अधिकाऱ्याबरोबर सर्वेक्षण करून अपघाती सूचना फलक आणि बॅरिकेड घालून अपघात थांबवू जाय. ही जबाबदारी राष्ट्रीय महामार्ग अधिकाऱ्याला असा असे त्यांनी सांगले. या वेळार जिल्हा पोलीस वरिष्ठ अधिकारी शिवप्रकाश देवराजू, KSRTC संस्थेचे मुख्य अधिकारी तसेच M प्रियांका, S बद्रीनाथ, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर शरद नाईक, लोकोपयोगी खात्याचे आणि राष्ट्रीय महामार्ग खात्याचे अधिकारी हजर आशिले. हळियाळ BK हळ्ळीच्या केनरा बँक शाखेक शॉर्ट सर्किटान लागलो उजो. हळियाळ. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या हळियाळ तालुक्यात BK हळ्ळी ग्रामाच्या केनरा बँकेच्या शाखेक बॅटरीचे शॉर्ट सर्किट जाऊन बँकातले कॉम्प्युटर आणि इतर दाखले जळण भस्म झाले. घटनास्थळार अग्निशामक दलाचे कर्मचारी येऊन उज निवयलो. हळियाळ पोलीस ठाण्यात प्रकरण दाखल झाला असे कळले. पोलिसात फोन करलो मी येतो म्हणला आणि पुन्हा ಏನಾಗಲ್ಲ ಕರೆಂಟ್ ಇದೆ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಈಗ ಏನಾಗಲ್ಲ ಕಂಪ್ಯೂಟರ್ ಏನಾಗಲ್ಲ ಈಗ 6 ಅಲ್ಲ ಡ್ರೈ ಆಗೋವರೆಗೂ ಆನ್ ಮಾಡಬಾರ್ದು ಅಷ್ಟೇ ಬಿಸಿಲಲ್ಲಿ ಒಣಗಿಸಬೇಕು इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.